भैया, ऐसे लगत हे कि आप मन के बात बस सुनत रहंव, सवाल ही न पूछंव, लेकिन मोर फर्ज हवे, पॉडकास्ट शो हवे। भैया, आप संगठन में स्पष्ट निर्देश दे हो कि भैया, लो प्रोफाइल रह के हाई प्रोफाइल काम करना है, एला कैसे हमन समझबो? आजकल राजनीति करे बर बहुत, मुख्य रूप से तीन चीज बहुत जरूरी समझथे आजकल के जोन राष्ट्रीय राजनीतिक दल के राजनीति करने वाला मन। एक शानदार गाड़ी हो, एक कलपदार सफेद वाला कुर्ता हो, दू चार भैया जिंदाबाद कहने वाला चमचा हो, अउ खिसा में थोड़ा बहुत पैसा हो, ताकि विज्ञापन करके मीडिया जगत में अपन नाम ला बगरा सके। आज इही हो गए हे नेता बने के रस्ता, नेता बने के तरीका, बल्कि मैं एला नहीं मानंव। ये तो सिर्फ नेता दिखे के काम हे, नेता हो नहीं सके। छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमेशा लो प्रोफाइल में रहे हे। ना हमन ला बड़े माला मुंदरी पहिनना हे, ना मंच में बैठ करके कोनो ला भाषण करना हे। आज भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बड़े से बड़े कार्यक्रम आप देख लो, ना मंच में कोनो बैठे, सब नीचे भुइयां में बैठथन। अउ ना ही ककरो हमर मन के फोटो लगे। अभी राजनीतिक दल के निर्माण होए हे, तो राजनीतिक दल के निर्माण होए, तो राजनीतिक दल में फोटो के जरूरत पड़थे, ये समझ करके फोटो लगत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संस्थापक अध्यक्ष जब तक मैं रहे हूँ, अभी भी जेन डॉक्टर अजय यादव जी हैं, आज भी ओकर मन के फोटो कहूँ नहीं लगे। जेन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन हे, ओकर मन के फोटो कोनो मेर नहीं लगे। तो ये हरे लो प्रोफाइल। भुइयां में बैठना, मंच में जाकर के फलाना जी ढेकाना जी के स्वागत करी, चीफ गेस्ट नहीं रहे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यक्रम में, कोई मुख्य अतिथि नहीं बने। हमर मुख्य अतिथि एके झन हे, छत्तीसगढ़ महतारी। अउ हमर जेन पुरखा देवता मन हे, तेन मन ह हमर मंच के शोभा हे, उही मन हमर मन के सम्मान हे। कोनो मनखे ल बैठार के ओकर माला मुंदरी पहिनाए के संस्कार छत्तीसगढ़िया क्रांति सेना नहीं देवय, एला किथे लो प्रोफाइल।